आज हिलसा में ही प्रोग्राम हुआ है और हमारे भाभी हम लोग का ऑफिस हिलसा में ही है। दीदी हम लोग का ऑफिस हिलसा में ही है, तो हमारे भाभी आज आए हैं, इतनी हम भी चलते हैं प्रोग्राम देखने, है ना। हमारे मगैया भक्त के ऑर्गेनाइजर मनिंद्र शर्मा जी की पत्नी मंजू शर्मा जी, धर्म पत्नी जी, हाँ मंजू शर्मा जी आई हैं, बाबा के दरबार में आए। हाँ हम तो देखे थे नहीं, लेकिन आज देख लिए हैं। आई अपने न अपने बाले गोपाले के साथ मिल गई नहीं, पूरा बाले गोपाले के साथ आए हैं जी। हाँ, हम बाबा कभी के दरबार देखे थे नहीं, लेकिन हम आज देख लिए। भाभी कहा तारी ना, का कहता रे? हमरा से कहा तारी, तोरा से? तोरा से ना, तोरा से? हाँ हमरा से। तो हम का इनकर दुश्मन ही का जी? ना ना पहले हम गई इनका तर तक कहा तारी हमरा से। का कहता रे? ये काजल, हाँ अरे हमर सजनवा बड़ी दारू ताड़ी पियत रहलन। हाँ तेरा बाकी तो झूठ बात है जी। ना ना धानी हॉस्पिटल में जात रहलन। हाँ हाँ हॉस्पिटल में, हाँ धानी हॉस्पिटल में, हाँ नशा के मारे नशा करवावे खातिर। हाँ तो जहिया से उनका के नाम के घोषणा करवा देनी, हाँ हाँ जब से शिव गुरु में लीन बढ़ गए। हाँ जी। ना तो बड़ी दारू ताड़ी पिया हलन, हमरा के बड़ी मारा हलन, गरियावा हलन। ए जी, लेकिन तो जब से हम तीन सूत्र की घोषणा करवैनी, हाँ। तीन सूत्र ज्ञान दे देनी, हाँ। तब से शिव गुरु में लीन बढ़ुए। हाँ। कहा तरी कैसे कैसे? तनी भाव में आवे के भैया, काहे कि हमर भाभी आयल बाड़ी, तनी झुआ देवे के बा। तनी ताली बजाई, हाथ उठा के ताली बजाई। जहिया से लिहल पियावा मान लो आरे तीन गोगिया नमा हो पूजेरी पिया। तनी झूम के उठाइए लमन हाथ को पूरा पूरा। हरे की जहिया से लिहल पियावा आरे तीन गोगिया नमा हो पूजेरी पियावा, भइला न होला ला पूजेरी पियावा, भइला न होला ला पूजेरी पियावा, जहिया से लिहल पियावा तीन गोगिया नमा हो पूजेरी पियावा। जहिया से लेलन पियावा तीन गोगिया नमा हो पूजेरी पियावा, भइला न होला ला पूजेरी पियावा, भइला न होला ला पूजेरी पियावा। अरे दिया पहले बड़ी दारू तारी पियत रहलन, अब तो साफ सुधर गलन। कैसे कैसे कैसे? छोड़ी देलन दारू तारी, छोड़लन चाखा मामा, कहिया से कैलन साखी नम के घोषणा। दारू तारी छोड़लन चाखा मामा, कहिया से कैलन साखी नम के घोषणा। छोड़ देलन दारू तारी, छोड़लन चाखा मामा, जहिया से कैलन साखी नम के घोषणा। नमः शिवा नमः शिवा जप राधा दिनमा हो पूजेरी पियावा, नमः शिवा नमः शिवा जप राधा दिनमा हो पूजेरी पियावा, भइला न होला ला पूजेरी पियावा, भइला न होला ला पूजेरी पियावा। अरे दिया। ठाकुरावा चढ़ाव बेला पातिया कहलन की माफ करा कहीं जे गलतिया। ए कंचन दीदी, ए सखी अरे बोला ना। 4 बजे भोर में उठेलन। हाँ। चल चलन फूल या बेल पतिया तोड़े एकदम दूर दूर के चढ़ाव आ हथिन। तोड़ तोड़ के शिव गुरु पर चढ़ावेलन कहलन ए शिव गुरु। हाँ हाँ। अरे पहले बड़ी दारू तारी पी ली। अच्छा। आ पी के अपना मेहरारू के बड़ी मारली गरियली। पूरा कूचा हलन। लेकिन अब जब से ज्ञान लेनी, हाँ। जब से तोहरे में लीन बानी, हाँ। हमरा के जो भी गलती हुई सब माफ करा। तो हमरो ला कहो ना। ए छोड़ देलन दारू तारी छोड़लन चाखाना कहिया से लेलन साथी तिना गोजिया दारू तारी छोड़लन चाखानावा कहिया से लेलन साथी तिना गोजिया। भंगिया धातुरावा चाहर बेला पातिया कहलन की माफ करा कहीं दे गला दिया। चर्चा कराई माय अपना ननवा हो पुजेरी पियवा। अपना मंदिरवा हो पुजेरी पियवा। चर्चा कराई मामा अपना ननवा हो पुजेरी पियवा। भैलन होला अला पुजेरी पियवा। भैलन होला अला पुजेरी पियवा। अरे दिया एक एक आहा झुमके क्या बात है? ए बा बा हे हे। ए बा हे क्या बात है? अरे दिया ए ताली दे। और जाना हाँ जब दारू ताड़ी पी के अइला ना तो यहाँ हमर बड़की गोतिनिया ई ई कहा गई तोहर मर्दाना बड़ी बिगड़ल हौ। ई दुन्हो पी के आवा हो तो हमरो घर आवा हो। कैसे गाड़ी दे हथिन जी? बड़ी ताना मारत रहे बड़की गोतिनिया कहलन की ठीक ना हो मरद के रहानिया। बड़ी ताना मारत रहे बड़की गोतिनिया कहलन की बिगड़ल हो मरद के रहानिया। लेकिन हम तो बड़ा खुश बानी अपना सजनमा से। हाँ। बड़ा खुश बानी मंजू अपना सजनवा हो पुजेरी पियवा। बड़ा खुश बानी काजल अपना सजनवा हो पुजेरी पियवा। भैलन होला अला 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 पुजेरी पियवा। अरे भैलन होला अला पुजेरी पियवा। अब तो साफा सुधर गए दारू तारी के अब तो नजर से भी ना ताकेलन है कि ना भाभी जी? बोली शंकर भगवान की, हमर मंजू भाभी की।